बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मुंहिंजा दोस्तो, साथियो ऐं शागिर्दो, अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। अॼु जे प्रोग्राम में मां निज़ाम फ़ोनोग्राफीअ जो पहिरियों सबक़ या कोचिंग नंबर 1 खणी आयो आहियां। कोचिंग शुरू करण खां अॻु गुज़ारिश आहे त हिन प्रोग्राम जे लाइ अव्हां वटि हिकु अदद कलम ऐं हिकु अदद 100-150 सुफ़्हनि जो रजिस्टर हुजे त बहितरु आहे। छाकाणि त जेके मां शयूं बोर्ड ते लिखां या अव्हांखे सम्झायां या लिखायां त तव्हां सभु उहे पाण वटि महफ़ूज़ कयो, जीअं अॻिते लाइ कमु अचनि ऐं तव्हांजी यादि ताज़ा थींदी रहे। बिल्कुलु इहे सिस्टम स्कूलनि वारे तरीक़े सां थींदो, जीअं स्कूल में फेयर कापियूं मेंटेन कराइबियूं आहिनि, अहिड़ी तरह सां इहो रजिस्टर तव्हांजे कम जो। असां आवाज़नि जी मदद सां अंग्रेजी सिखणु चाहियूं था। तंहिंजी माना इहा थी त असांखे सभ खां पहिरियों आवाज़ुनि खे सम्झणो आहे त ABC जा हर्फ़ आख़िर कहिड़ा कहिड़ा आवाज़ कढी सघंदा आहिनि लफ़्ज़नि में। इन लाइ टेबल नंबर 1 लिखणी पवंदी फोनोग्राफिक सिस्टम जी। उन टेबल नंबर 1 में उन्हनि आवाज़ुनि जो अहातो करिणो पवंदो त जेकॾहिं मिसाल A कंहिं लफ़्ज़ में इस्तेमालु थियल आहे त उहा कहिड़ो आवाज़ु कढी सघे थी, B इस्तेमालु कयल आहे त उहो कहिड़ो आवाज़ु कढी सघे थी। जॾहिं असां इहो अहातो करे बीहंदासीं त पोइ आहिस्ते आहिस्ते असांखे हीउ सिस्टम बि सम्झ में ईंदो ऐं असां कम खे अॻिते वधाईंदासीं। हाणे टेबल नंबर 1 खां ॾे वञण खां पहिरियों ज़रूरी आहे त तव्हांखे इहो ॿुधाइजे त अंग्रेज़ी ज़बान में ज़ेर ज़बर पेश जूं निशानियूं न थींदियूं आहिनि। सिंधी ज़बान में ज़ेर ज़बर पेश इस्तेमालु थींदो आहे। अंग्रेज़ी ज़बान में ज़ेर ज़बर पेश जा आवाज़ त अचनि था पर निशानियूं न आहिनि। तंहिं करे टेबल नंबर 1 में असां सम्झाईंदासीं त ज़ेर ज़बर पेश जे वक़्तु कहिड़नि हालतुनि में जेके हर्फ़ आहिनि अंग्रेज़ी ज़बान ABC जा, कहिड़नि हालतुनि में पेश ॾींदा, कहिड़नि हालतुनि में ज़ेर ॾींदा, ज़बर ॾींदा, त पोइ असांखे सम्झणु आसान थींदो। जेके दोस्त कंहिं मजबूरीअ जे करे स्कूल ऐं कॉलेज न पढ़ी सघिया, उन्हनि खे रुगो ABC ऐं अलिफ़ बे जी थोरी ॼाण हुजे त उहे बि हिन प्रोग्राम मां फ़ाइदो हासिलु करे सघनि था। नंढड़नि ॿारनि जे लाइ मां अर्ज़ु कंदुसि त जेके अञा एतिरो लिखणु पढ़णु न सिखिया आहिनि, उन्हनि जे लाइ घर में को पढ़ियल लिखियल मेंबर हुजे जेको उन्हनि खे टेबल नंबर 1 लिखण लाइ मदद करे, ऐं पोइ जॾहिं उहो टेबल नंबर 1 तयारु थी वञे, जेसिताईं मुंहिंजी ॿी वीडियो अचे तेसिताईं उन्हनि ॿारनि खे उहे आवाज़ यादि कराइनि। मां आवाज़ कढी ॿुधाईंदुसि जीअं जीअं अॻिते कमु पंहिंजो प्रोग्राम वधंदो, पर उहे कम अज़ कम उहे आवाज़ यादि कराइनि त जीअं उन्हनि ॿारनि खे आहिस्ते आहिस्ते सम्झ अची वञे त हाणे अॻिते जेको पढ़ायो थो वञे उहो बि सम्झी वञे। हाणे गॾोगॾु मां इहो बि अर्ज़ु कंदुसि त हीउ प्रोग्राम
सिर्फ़ु ॿारनि लाइ न आहे, हीउ प्रोग्राम हर आम ख़ास लाइ आहे ऐं हिन मां सभु फ़ाइदो हासिलु करे सघनि था। मां कॾहिं कॾहिं फेसबुक ते पंहिंजनि दोस्तनि जी मैसेजिंग ॾिसंदो आहियां, जेके पढ़ियल लिखियल न हूंदा आहिनि, उहे सिंधी रोमन में लिखंदा आहिनि, त उहो बि हिक जी 3 लिखी वेंदा आहिनि। उन्हनि खे बि आवाज़नि जी सही ख़बर कान्हे का। हीउ प्रोग्राम उन्हनि लाइ बि आहे, उहे पंहिंजी रोमन जेका सिंधी रोमन में लिखनि था उन में दुरुस्तियूं करे सघनि था ऐं पिराए सघनि था। साॻी तरह सां जेके दोस्त स्कूल कॉलेज पढ़ी ऐं वॾी डिग्री हासिलु करे चुका पर अंग्रेज़ी में कमज़ोर रहिजी विया, उन्हनि खे बि फ़ाइदो पइजी सघे थो। हिन खां अलावा असांजूं जेके अदड़ियूं घरनि में आहिनि, के पंहिंजी ज़रूरत लाइ या कंहिं पंहिंजे शौक़ लाइ ट्यूशन्स वग़ैरह ॾियनि थियूं ऐं थोरो रोज़ी कमाइनि थियूं, उहे त लाज़मी हिन प्रोग्राम खे ॾिसंदियूं रहनि ऐं फ़ाइदो हासिलु कनि। ऐं जॾहिं उहे पाण मूं वांगुरु फोनोग्राफिक सिस्टम ते ॿारनि खे पढ़ाईंदियूं त ॾाढो सुठी रिज़ल्ट कढंदियूं ऐं उन्हनि जो फ़ाइदो थींदो। हाणे इहो चवण खां पोइ हाणे असां टेबल नंबर 1 ॾे वेंदासीं, जेका अॻे ई लिखी अथऊं बोर्ड ते। जीअं टाइम बचे त उन में ॾिसंदासीं त अंग्रेज़ी हर्फ़ ABC जा कहिड़ा कहिड़ा आवाज़ कढी सघनि था लफ़्ज़नि में। पहिरियों ॾाको असांजो इहो ई आहे। अचो त हाणे बोर्ड ते हाणे टेबल नंबर पहिरीं आहे। हिन में सभ खां पहिरियों ए हर्फ़ लिखियलु आहे ABC जो। हिन ए जेको आहे, जेको कंहिं लफ़्ज़ में इस्तेमालु थियल आहे, उहो अल्फ़ जो आवाज़ बि कढी सघे थो, हमज़े जो आवाज़ बि ॾेई सघे थो, पंहिंजो असुलु आवाज़ु अल्फ़ी ए बि ॾेई सघे थो ऐं ज़बर बि ॾेई सघे थो। यानी जीअं तव्हांखे मां ॿुधायो त ज़ेर ज़बर जूं निशानियूं अंग्रेज़ी ज़बान में कोन्हनि, पर इन्हनि हर्फ़नि खां ई कमु वरितो वेंदो आहे ज़ेर ज़बर पेश जो। त ए ज़बर लाइ आहे। उन खां पोइ असां चऊं था बी ते। बी 2 आवाज़ कढी सघे थी। जेकॾहिं बी इस्तेमालु थियल आहे अंग्रेज़ी लफ़्ज़नि में त या बे जो आवाज़ कढंदी, या जेकॾहिं सिंधी रोमन में लिखंदव त ॿिए ॿकरीअ लाइ बि बी इस्तेमालु थींदी आहे। त असां बी जा आवाज़ बि सिखियासीं। हाणे अचूं था सीअ ते। सीन जो आवाज़ बि कढी सघे थी ऐं काफ़ कुते जो आवाज़ बि कढी सघे थी। पोइ था अचूं डी ते। डी 2 आवाज़ कढंदी, डेल जो, ऐं जे असां सिंधी रोमन में लिखणु चाहियूं त पंहिंजो दाल लाइ बि डी इस्तेमालु कंदासीं। पोइ वरी अचूं था ई ते। ई अल्फ़ जो आवाज़ बि लफ़्ज़नि में कढी सघे थी, ये जो आवाज़ बि ये लाइ इस्तेमालु करे सघे थी, ये जो आवाज़ बि कढी सघे थी, पंहिंजो असुलु आवाज़ु अल्फ़ी ए ज़ेर ई इहो बि कढी सघे थी ऐं ज़ेर बि ॾेई सघे थी। को ॿियो आवाज़ु कोन हूंदो, सिर्फ़ु ज़ेर हूंदी। हाणे अॻिते हली असां फोनोग्राफी जा उसूल जॾहिं सिखंदासीं त पोइ ख़बर पवंदी त कहिड़ी महिल ई अल्फ़ जो आवाज़ु कढंदी, कहिड़ियुनि हालतुनि में, कहिड़ियुनि हालतुनि में ये जो कमु ॾींदी, कहिड़ियुनि हालतुनि में अल्फ़ीअ ज़ेर ई पंहिंजो असुलु आवाज़ु कढंदी ऐं कहिड़ियुनि हालतुनि में सिर्फ़ु ज़ेर ॾींदी। हुन खां पोइ आहे एफ फे जो आवाज़ कढंदी। जी जीम जो आवाज़ कढंदी ऐं गाफ़ जो आवाज़ बि कढंदी आहे। साॻी जी जेका आहे रोमन में लिखण वक़्तु जेको आहे सो को ॿियो आवाज़ बि कढी सघे थी, उहो बाद में ॿुधाईंदासीं। वरी एच, हे हफ़्शी, हे हरणी
नंढी हे लाइ एच इस्तेमालु थींदी आहे। वरी आई जेका आहे सा अल्फा जो आवाज़ बि कढी सघे थी, ये बि ॾेई सघे थी, पंहिंजो असुलु आवाज़ अल्फ मदा हमज़ा ई वांगुरु कढी सघे थी, ऐं ज़ेर बि ॾेई सघे थी। कहिड़ो हालतुनि ॾींदी इहो अॻिते सिखंदासीं। वरी जीम जो आवाज़ कढी सघे थी, पर जे असांखे सिंधी रोमन में लिखंदासीं त जीअं ॼिभ अची वई हुनजो आवाज़ बि कढी सघे थी, पर उहो बाद में जॾहिं असां रोमन में लिखणु सिखंदासीं त पोइ उन टेबल में उन जो इज़ाफ़ो कंदासीं। हुन खां पोइ वरी के काफ कुते जो आवाज़ लाइ इस्तेमालु थींदी आहे, काफ कुते जो आवाज़ कढंदी आहे। हाणे तव्हां ॾिसंदव त सी बि काफ कुते जो आवाज़ कढी सघे थी ऐं के बि कढी सघे थी। त कहिड़ियुनि हालतुनि में सी काफ कुते जो आवाज़ कढंदी, कहिड़ियुनि हालतुनि में के काफ कुते जो आवाज़ कढंदी, इहो जॾहिं उसूल असां हिते लिखंदासीं पढ़ंदासीं त उन खां पोइ ख़बर पवंदी जीअं स्पेलिंग मिस्टेक न थिए। वरी एल बि लाम जो आवाज़ थो अचे, तंहिंजे करे लाम लाइ इस्तेमालु थींदी आहे। एम मीम लाइ इस्तेमालु थींदी आहे। एन नून लाइ इस्तेमालु थींदी आहे। ओ अल्फ मदा आ जो आवाज़ कढी सघे थी, पंहिंजो असुलु आवाज़ अल्फ आहे उहो बि कढी सघे थी, ऐं वाह बि ॾींदो आहे। उहो कंहिं लफ़्ज़ में वाह आहे त उहो इस्तेमालु थींदो, त वाह जो आवाज़ बि कढी सघे थी। पी रुगो पे जो आवाज़ कढंदो अंग्रेज़ी लफ़्ज़नि में। हुन खां पोइ क्यू काफ कलम लाइ इस्तेमालु थींदो, काफ कलम जो आवाज़ कढंदो। आर एच ऐं जीअं सिंधी रोमन में लिखणी आहे त अड़े माड़ीअ लाइ बि आर इस्तेमालु थींदो। एस सीन से सवाब या स्वाद लाइ, या रोमन में लिखणो हुजे त स्वाद लाइ बि, से सवाब लाइ बि एस इस्तेमालु थींदो। टे टिंडियूं, टे तारो, जे रोमन में लिखणो आहे सिंधीअ खे टे तारे ऐं तोते लाइ बि टी इस्तेमालु थींदो। यू पंहिंजो असुलु आवाज़ जे वापसि यू बि कढी सघे थो, ऐं अल्फ लाइ बि इस्तेमालु थींदी आहे। वी वाह लाइ, डब्ल्यू वाह लाइ, एक्स पंहिंजो असुलु आवाज़ एक्स बि कढी सघे थी, ऐं जे ज़ंजीर लाइ बि इस्तेमालु थींदी आहे। वाई ये याकूत जे लाइ इस्तेमालु थींदी आहे, ऐं पंहिंजो आवाज़ अल्फ मदा हमज़ा ई वांगुरु बि कढी ॾींदी आहे, असुलु आवाज़ पंहिंजो। ज़ेड ज़े ज़ंजीर लाइ, ज़े ज़ामिन लाइ, ऐं ज़े ज़ालिम लाइ। ज़ाद ज़ामिन, ज़े ज़ालिम। जे रोमन में लिखणो आहे त असांखे इन्हनि सिंधी हर्फ़नि लाइ ज़ेड खे इस्तेमालु करणो पवंदो। हाणे इहो सम्झण खां पोइ मां आख़िर में कुझु कलमा चवणु चाहियां थो। आख़िर में मां इहो ताक़ीद कंदुसि त दिलचस्पी वठंदड़ दोस्त जेके सिखणु चाहिनि था हिन सिस्टम खे, बाक़ाइदगी सां मुंहिंजी वीडियोज़ ईंदड़ जेके आहिनि से ॾिसे जेसि ताईं हीउ कोर्स पूरो थिए, ऐं जेको कुझु रजिस्टर ते लिखायो वञे उहो बाक़ाइदगी सां लिखिजे त जीअं यादि ताज़ी थींदी रहे। हाणे आख़िरी लफ़्ज़ जेके मां अर्ज़ु करणु चाहींदुसि उहे इहे आहिनि त जेका पहिरियों मुंहिंजी इंट्रोडक्टरी वीडियो हुई उनखे तमामु घटि माण्हुनि
लाइक कयो आहे या घटि माण्हुनि सब्सक्राइब कयो आहे त उन्हीअ सां मुंहिंजी बि हिमत अफ़ज़ाई न थींदी ऐं पढ़ण वारा बि जेके सिखण वारा आहिनि उन्हनि खे बि मसालो थींदो छाकाणि जो मां ही प्रोग्राम नेक नियती सां खणी आयो आहियां बिल्कुलु फ्री प्रोग्राम आहे ख़ुदा वास्ते पढ़ाइण जी जो इरादो आहे को बि पैसो ख़र्चु नथो थिए अजाई सजाइनि वीडियोस खे माण्हू लखनि में लाइक बि कनि था सब्सक्राइब कनि था ही तालीम जी वीडियो आहे हिन में लाइक ऐं सब्सक्राइब करण में पंहिंजे हथनि खे तकलीफ़ ॾियण में तव्हांजी सिर्फ़ु महिरबानी थींदी को पैसो ख़र्चु कोन थींदो पर इन लाइ इहो न आहे त मुंहिंजो जेके हीअ वीडियो आहे पहिरीं कोचिंग या आईंदा कोचिंग्स में हर कोचिंग्स खे तव्हां लाइक ऐं सब्सक्राइब कयो लाइक ऐं सब्सक्राइब सिर्फ़ु हिकिड़ी वीडियो खे कयो जेका इंट्रोडक्टरी वीडियो आहे उन खे कयो उन में तइदाद वधायो त जीअं ई मुंहिंजी वीडियो जल्दी वायरल थिए ऐं जेके सिंध जी कुंड कुर्छ में ज़रूरतमंद आहिनि जिन खे ज़रूरत आहे हिन निज़ाम सिखण जी या पंहिंजी अंग्रेज़ी वोकेबुलरी वधाइण जी ऐं अंग्रेज़ी ज़बान पढ़ण ऐं लिखण जी जेकॾहिं कंहिंखे दिलचस्पी न आहे बि त उहो बि महिरबानी करे घटि में घटि ॿियनि ख़ातिर हिन प्रोग्राम खे लाइक बि करे जेको पहिरीं वीडियो आहे इंट्रोडक्टरी उन खे लाइक बि करे ऐं सब्सक्राइब करे छो त हाणे 100% माण्हू त दिलचस्पी कोन वठंदा ज़ाहिर आहे जेके दिलचस्पी वठंदा आहिनि उन्हनि ताईं प्रोग्राम पहुची सघे इन लाइ मां गुज़ारिश कई आहे उमेद त तव्हां सम्झिया हूंदा ऐं लाइक ऐं सब्सक्राइब कंदा इंट्रोडक्टरी वीडियो खे तव्हांजी महिरबानी थींदी ख़ुदा हाफ़िज़।